माजी एमपी, माजी एमएलए अन ZPTC ती वर राजकीय सुरुवात कीदो जकोण राठोड रमेश नायक सर कालेना अचानक मरवो। तो वर आत्मा शांति रेणु। अज एक ZPTC गा रेताणीना, ZP chairman बनताणीना सेन आचो कीदो, लारती एमएलए बणो, अजी आचो सेवा कार्यक्रमाल कीदो, लारती एमपी बणो, तो हनु दाड़न दाड़ जरा कुणसीको एक आचो काम करनो, आचो नाम कमाणो करन केताणीना, से आचो करगो जकोण राठोड रमेश नायक सर कालेना अचानक मरगो। तो उटनूरेर माई वर घर, तो उटनूरेती वडती आदिलाबाद सामेती हैदराबादेन लातू लातू वेळा एम्बुलेंसेर माई आदी वाटे पर वर जान डगरगो केर वात। इचोडार कनेसी कालेना मरगो करन केन मालामी। तो वर सारू घणे मनक्या आज गोरमाटी वाळे उंदुर उंदुर तांडेर माई से आचो कीदो जकोण तांडे वाळे सेवेन धार रोरेच केर वात, वर घरेर घरबार से। आचो करतो आचो वच, कोई भी मनक्या मरगो करन कतो, अब वर नाम आचो रो करन कतो कतराई को मनक्या वर WhatsApp M status घालेर क, वर गुरुजी 10 मनक्या वाते कीदे करेरो, हनु समोर हेतो बा असे आचो करगो नूना करन केताणीना। जो आज रमेश नायक सर हरेक तांडेर माई से आचो करताणीना डगरगो। आज वर सारू घणे मनक्या जायवाळ छ उटनूरेर माई। जरा पाणी भी पड़रो जेती, तांको दसेक मनक्या जरा पाणीती भी जरा कम ज्यादा येवत पण आज दितवार, आज हरेक हॉलिडे रच केर वात। तो हॉलिडे छ करन केताणीना घणे मनक्या आदिलाबाद उटनूरेन जायवाळ छ। तो आज दोपेरे लगा है जाच का, नहीं तो नी दोपेरेती वच का। मतानी की दोपेर लगा तो येवच केर वात वर माटी। हनुच वजे काई छ करन कतो आज रमेश राठोड सर मरगो करन केताणीना, आत्मा शांति रेणु करन केताणी वर सारू निवाळुलु अर्पिंचे तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी रेद, किशन रेड्डी रेद, अजी काई करन कतो ईटेला राजेंदर, असे घणे मनक्या ओना निवाळुलु अर्पिंचे छ।